चुलबुली कैरेक्टर है और एक नया रोल आप मन ला देखे ला मिलही। और फिल्म के टेस्ट भी थोड़ा नया है, इस बार कुछ हटके करे बर सोचे हूँ, त पब्लिक मन बर मोला हमेशा ऐसे रहता है कि कुछ अलग कैरेक्टर लेके आऊँ और फिर ये फिल्म मिले। मोला उम्मीद है कि आप मन ये कैरेक्टर ला भी पसंद करहू। जैसे हंस झन पगली ला प्यार दे हो, वैसे ये फिल्म ला भी ज़रूर दो कि पहली बार दिलेश साहू और मैं एक साथ आथन। ये हमर पहली फिल्म होही, हमन दोनों झन मिल के एक पहली, एक क्या बोलते हैं, डॉक्यूमेंट्री कर चुके हन, लेकिन ये एज अ फिल्म 2.5 घंटा हमन एक स्क्रीन में पहली बार दिखबो। तो मोला उम्मीद है कि ये कपल ला, जैसे मन कुरैशी और मोर कपल ला पसंद करे गए है, वैसने ये कपल ला भी ज़्यादा पसंद करे जाए। सबो संगवारी मन ला मोर जय जोहार। संगवारी हो, मैं दिलेश साहू। आज ये फिल्म के मुहूर्त है, एकर प्रोड्यूसर है पवन जी, डायरेक्टर है अभिषेक सिंह जी। तो संगवारी हो, आप मन अपन आशीर्वाद और मया दुलार दव। ये बहुत अच्छा फिल्म है, लव स्टोरी है। और पहली बात ये कि ये ऐसन फिल्म हॉरर जे अभी तक हमन छत्तीसगढ़ी में देखे नहीं हन, आज ये कॉन्सेप्ट लेके आए है, तो बहुत ही अच्छा फिल्म बनी है। तो आप मन के आशीर्वाद और मया दुलार इसने बनाए रखू। हाँ, और आगामी फिल्म मोर घलो अवइया है, लव दीवाना है, जोड़ीदार 2 है, रजनी है, और ये भी फिल्म है। तो आप मन अपन आशीर्वाद मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं निर्माता पवन तातेड़ आप सबका अभिनंदन करता हूँ और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में मेरी पहली एक फिल्म है जो छत्तीसगढ़ी में रिलीज होगी और मैंने इससे पहले दो हिंदी फिल्मों का काम कर चुका हूँ, कुटुम the family जो रिलीज हो चुकी है और धमाल पे धमाल जो अभी चालू होने वाली है, दर्शकों के बीच में बहुत ही जल्दी थिएटर में आ जाएगी। देखिए, हरेली के बारे में यहाँ सब लोग जानते हैं कि हरेली क्या होता है। हमारे यहाँ का सबसे बड़ा त्यौहार है हरेली, लेकिन ये इसके पीछे एक मिथ्या है कि इसमें भूत प्रेत या अदर एक्टिविटीज़ ज़्यादा होती है। तो इस मिथ्या को हम ख़त्म करने के लिए इस फिल्म को बना रहे हैं और हम बता रहे हैं कि हरेली एक बहुत अच्छी त्यौहार है और जो छत्तीसगढ़ की बहुत ही बेहतरीन यूनिक तरीके से मनाया जाता है। तो बस अतके कहना चाहत हूँ कि आप मन भरपूर प्यार दो ये फिल्म ला, और ये एक ओला तोड़ना चाहत हन कि जो भ्रांति रहिथे ना कि जादू टोना के भ्रांति, ऐसे हरेली के दिन ऐसे होथे, ऐसे कुछ नहीं हो। और ये एक हॉरर कॉमेडी फिल्म है और अभिषेक के फिल्म दबंग दरोगा बहुत अच्छा फिल्म बनाए रहिस हे और ये मुंबई में रहे। वैसे मोर एक हिंदी फिल्म आने वाला है, सारेगामा प्रोडक्शन मुंबई के, ओमा मैं ह नायिका के पिता के रोल करे हूँ। एक्टिंग करके तो मुझे बहुत अच्छा लगा, इस फील्ड से मुझे बहुत प्यार है, तो असिस्टेंट में भी काम करके मुझे बहुत अच्छा लगेगा। एक्चुअली मैं अपने आप को बिजी रखना चाहती हूँ, कोई भी काम, असिस्टेंट हो, चाहे कोई भी इस फील्ड में, कोई भी, मतलब कहीं भी जुड़ा हुआ जो भी सवाल काम है, उससे मैं बिजी रहना चाहती हूँ और करना चाहती हूँ। ऐसा नहीं कि सिर्फ एक्टिंग में ही मैं जुड़ के रहना चाहती हूँ।